अउ जल्दी जा रे भाई, मात्र फारम भरे बर ना एके दिन बाँचे हे। मोर टोपी अउ छत्ता धरे रहिबे भांटो, मैं ह फारम भर के आत हँव मोर डौकी सन। अबे सारे लेड़पा, पहिली बिहाव ल कर ले ले, तहन फारम ला भरत रबे। फारम भरे के दिन ह निकल जही, त का चपरासी के फारम ला भरहूँ निपोर के भांटो? ले त जा रे सारा, मोला का करे बर हे? महतारी वंदन योजना अउ मोर डौकी कहाँ हे तेला खोजना। अरे ये भाई दूल्हा डौका, तेहा गलत करत हस यार। मैं ह काय गलत काम करत हँव बे? सरकार ह फोकट में पैसा देथे त फारम भरे नइ जाबो? 1000 पैसा बर अपन बिहाव के बीच मड़वा म छोड़ के भगावत हस, तोर कहीं सरम उरम नइ लगे रे कड़ही? त 1000 पैसा ला तोर बाबू ह दिही रे, तें होशियारी मारत हस। मैं ह तोर असन झिझुट्टा आदमी आज तक नइ देखे रहेंव भाई। अपन शादी बारात के दिन तेहा फारम भरे जाथस, ये कोई बने बात हे रे? जब सरकार ह मोला फोकट में 1000 देवत हे, मतलब 1 साल के 12,000 अउ 5 साल के 60,000। जब फोकट में मिले पैसा तो कौन चराएगा भैंसा? कैसे रे बाबू?